अस्सलामुअलैकुम नाज़रीन, रियल न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी आहे। मां आहियां जी होस्ट मक्सा बलोच। मां अव्हांखे नवाब वली मोहम्मद मां असांजे रिपोर्टर गुलाम शबीर रोठो जी रिपोर्ट ॾींदी हलां। नाज़रीन, बचलपुर शहर ऐं भरपासे इलाइक़नि में वक़्फ़े वक़्फ़े सां तेज़ बारिश पवण सबबि केतिरा ई ॻोठ पाणी हेठि अची विया। ख़बर मूजिबि बचलपुर शहर खे पकियूं घटियूं डारेज सिस्टम न हुजण करे अॼोकी तेज़ बारिश पवण करे बचलपुर जी इहा हालत आहे जो गलियूं दुकाननि में अंदरि पाणी, घर घटियूं ऐं मेन गली जंहिंसां पुलिस स्टेशन ऐं जामी मस्जिद आहे जंहिंमां नमाज़ पढ़ण लाइ वञण जी जाइ नाहे। सॼो शहर पाणी हेठि अची वियो। बरसाति जो पाणी निकाल न थी सघियो। शहरी तकलीफ़ुनि खे मुंहुं ॾियण लॻा ऐं माण्हू घरनि ताईं महदूद। दिहाड़ी वारा माण्हू फाका काटण ते मजबूर। हितां जे सियासी समाजी अॻवाननि MPAUC ठक जी चेयरमैन बचलपुर जे जनरल काउंसलर ऐं ॿियनि वसवारनि खे अपील कजे थी त बचलपुर शहर मां मशीनियूं खणी अची पाणी जी निकाली कराई वञे, घटियूं साफ़ करायूं वञनि जीअं अवाम खे सहूलियत मिली सघे।